कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो अमरपुर। कब जाई हम बोला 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 बामा जी आ गइल बाटे सावन के सोमार जी। कब जाई हम बोला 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 बामा जी आ गइल बाटे सावन के सोमार जी। जलवा चढ़ाई जाए भोले द्वार जी अरे द्वार जी। अब ले चला सुल्तान घाट जी हम हो जाई बाबा एक बार जी। अब ले चला सुल्तान घाट जी जलवा भर जाई हम एक बार जी। देख चले के बात करना संगे ना तो हम चल जाई धीरज दीवाना के संग। देख चले के बात करना संगे ना तो हम चल जाई धीरज दीवाना के संग। अब चले में बोला बोला बाम जी बोला बाम जी बोला बाम जी। हमर सैया खेलत रहे पापा जी हम कैसे जाई बोला देव घर जी। हमर सैया खेलत रहे पापा जी हम कैसे जाई बोला देव घर जी। अंकित अनमल के गाना डीजे पर बाजी ओकरे पीछे नारा बलबम के लागे। अंकित अनमल के गाना डीजे पर बाजी ओकरे पीछे नारा बलबम के लागे। धीरज दीवाना के संग छोड़िए जान जी अरे जान जी अरे जान जी। अब कारी नहीं देरी एको छन जी हमारो के ले चला देव घर जी। अब कारी नहीं देरी एको छन जी हमारो के ले चल देव घर जी। कब जाई हम बोला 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 बामा जी आ गइल बाटे सावन के सोमार जी। जलवा चढ़ाई जाए भोले द्वार जी भोले द्वार जी भोले द्वार जी। हमर सैया खेलत रहे पापा जी बोला कैसे जाई हम देव घर जी।